रुद्राय नमः नमः नमो भरविकरणाय नमो तन्नोर्द्र प्रचोदयात् तस्मात् अलिङ्गमानव यशक्षय यजन्मता आपो धन्यता जनः शुक्रमज्योतिरशिदेवो वत्सविदोत्पन्ना तच्चित्रेण विद्रोया याते रुद्रसेवा तनूरघोरा पादयोः आत्मसमर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्पयामि मुखे आसनमर्पयामि चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः वामावः जातवेदो यस्यां हिरण्यमिन्द्रियं अस्मभोक्ताकाराः पद्मानने पद्मभोरोमे विश्वां देवीं सर्वकामार्थसिद्धये पुत्रमौक्तितनं धान्यमस्पश्यायातिलोर्व प्रजानां भवति माता आयुष्मन्तं करोतु मां धर्मक्षेत्रं वायुद्धं सूर्योदनं वशुः शरमिन्द्रो बृहस्पतिर्दनं वरुणवस्त्रे वैनते सोम वर्षं राजिवो अभ्रश्य विद्युतः प्रवहन् सर्वबीजान्यव ब्रह्मद्विषोजहि पद्मप्रिये पत्नीपद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोगोले रत्पादत्वमयि सन्दस्वा स्नाग्धाहे मुकुम्बै लक्ष्मी तवै तुमां देशक्तीर्थ शमयनासः प्रातर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुद्यन्ते भजतु अलक्ष्मी एर्मे नश्यतु मनसक्का ममाकोतिं वात्सत्यमसीमहे वसूनां रूपमन्नस्य महेश्वरी लक्ष्मीमर्गामिन्द्रेयङ्गामश्वं गन्धद्वारां दुरादर्शामित्यवष्टां करीषिणी यस्यामिरण्यमिन्द्रेयङ्गामश्वं पुरुषानः अश्वपूर्वार्धमध्यास्तिनाथ प्रबोधिनी श्रियं देवी ईश्वरेकं सर्वभूतानां वार्यवत्पयेष्णियो मनसक्काममाकोतिं वात्सत्यमशीकर्तमश्रेयचिकेतविश्रुतः अर्षयस्ते पुत्रः स्वयं यताक्षी विश्वप्रिय विष्णुनोगुणेत्वादोद्भूमयि सन्निधस्व एषावत्मादपुत्रायुर्वेदजीवत्समुत्रा यताक्षी गम्भीरावत्तना नित्यं सावत्मास्तामोसुगृहे सर्वमाङ्गल्ययुक्तां लक्ष्मीं क्षीरसमुद्रासनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूत समस्ते वनितां कैकदीपाङ्कुरां त्र्यम्बके देवी नारायण नमोऽस्तुते महादेव्यै च विद्महे वर्षदुर्गाणि विश्वानावे वसन्तं शर्मादेवी सुतां कां सौष्मितां हिरण्यप्राकारा मात्रां ज्वलन्ति रामिकर्णीं इष्टिं पिङ्गलां सुवर्णां हेममालिनी सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः त्वाम् आवह जातवेदो लक्ष्मीमनगामिनी यस्यां हिरण्यं प्रबोधं गावो दास्योऽश्वा आनन्दे वैनते सोमं पिबसोमं पिबतपुत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यन्ता सोमिनीः क्रोधो न समाश्रल्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्त्रैलोक्यकुटुम्बिनीं सर्जापन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्वर सर्वदा लक्ष्मीं क्षीरसमुद्रासनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूत समस्तदेवनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटात्मादोद्वमयि सन्निधस्व याशावत्मादमस्ता विपुलगडिदरीवत्मपुत्रा यताक्षी गम्भीरावर्तनाभिस्तान सुबृहस्तोत्तरीया लक्ष्मी दिव्यैर्गजेन्द्रिये मणिकनकजितैः श्रियः पञ्चदशञ्च श्रीकामस्य आश्रयस्ते पुत्रा श्रुतं श्रीदेवी देवता पद्माकेन सौख्यं लभाम्यहम् धनमिन्द्रो बृहस्पति वरुषं देवि बाधिवो अभ्रश्य विद्युतः रोहं तु सर्वबीजान्य ब्रह्मद्विषोजहि पद्मप्रिये पत्नी पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये मणिकनकजितै स्नापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम सरस्वती सर्वदा सर्वाङ्कुशोपासमभीतमुद्रा करैर्वहन्तीं कमलां समस्ता बालार्ककोटिप्रतिभात्मनेत्रां भजे नमोऽस्तुते महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि श्रियप्रयतो भूत्वा धुर्यादा च मन्मतो श्रियपञ्चदशं च श्रीकामश्चन्द्रवेत् आनन्दकर्तम् प्रजानां भवसि माता आयुष्मन्तां सर्वोत्तमां धर्मस्यर्थं भवति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीषु ओक्तं जपेच्छुधा श्रीमहाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपे श्याम कृष्ण सहोदरी शिव शंकरी
परमेश्वरी